पूरगौरं कर्णावसारं संसारसारं मजेन्द्रारं सदा वसन्तं भजारविन्दं भवं भवामि चैतन्यं कर्पूरार्तिं समर्पयामि आलिंगन आनंद पूजन भावे वाळी नमने नामा त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियार्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यत्नं सकल परमस्य नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र भजे हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे कृष्ण ओम यज्ञ जयंती देवस्थानी धर्मानी प्रथमानि असंते नाकमयमाना सचंद्र पूर्वी साध्या संति देवा ओम राजाधिराजाय प्रसन्नदायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मयं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोजनं स्वराज्यं वैराज्यं पारमिष्टं राज्यं महाराज्यमाधिपतमयं समन्पर्यायिषात् सार्वभौमा सार्वायुषन्तदा परार्धात् पृथ्वी समुद्रपर्यन्ताय एकराळिते तदशेषे श्लोकविहितो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे अभिक्षतस्य कामप्रविश्वदेवा सभासदैते वावो सुमने तव पदकमले प्रणाम करूया हो आत्मसुखाची तपावले हृदय धरूया हो मानून घ्यावी सेवा आमची अल्पतरी सारी सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया त्रिभुवनी नाही तुझे नामा कोणी रक्षाया बेल पुढे हाती घेऊन मंजुळ तुळशीची जाई जुईची वाहू सुमने पुष्पगुलाबाचे विविध सुमने चरणी मावो सुवास दरवाला नित्य सुखाची द्यावी गोडी आचार भक्ताला शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझी वंदाया कृपा प्रसादे तू जगदेवा धर सीताया कृपा प्रसादे तू जगदेवा धर सीताया कृपा प्रसादे तू जगदेवा धर सीताया श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ मुकुंद विष्णु भगवान नमस्ते मुकुंद विष्णु भगवान नमस्ते मुकुंद विष्णु भगवान नमस्ते बोलिए गोपाल कृष्ण भगवान की जय बोलिए भागवत महापुराण की जय बोलिए सुखदेव भगवान की जय राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम।